अच्छा भीमा का हाल बा? ठीक बा। ये आई तनी साफ उफ कर तनी क्षेत्र के समाचार ठीक है बा भाई गौर निहाल जनता बड़ी गुस्सा में बाटे। अच्छा वैसन हवा बनाओ तो अपन पुरानका कार्यकर्ता लो के बा? अरे उहे भूवर भाई। भूवर भाई बनावे द हवा मर्दे कोनो बात ना देख लिया सुननी है कि नया उम्मीदवार उतारता लो। नया उम्मीदवार उतारता नया उम्मीदवार। अच्छा तो उतारे दो देख लिया जे के आवता। अब भूवर भाई के बूझ लिया नु काहे चिंता करता बानू आदमी और सब बढ़िया बानू। और सब बढ़िया बाटे। हाँ तो है तनी साफ उफ कर तनी। चलिए ठीक है। हाँ ओकरा बाद नहा हुआ के तैयार हो तनी तब क्षेत्र में चले के बा। चलिए ठीक ठीक बा। हाँ ग्वाली भाई बानी। अच्छा भूवर भाई प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। आई बैठी तब और सब समाचार सुनाई। सब ठीक बा। तब कैसे कैसे आगोनी है? अरे आगो नहीं घूमत घूमत चुनाव के माहौल बा ना। हाँ आपकी जानता नहीं लोग एकदम उब गइल बा। अच्छा नया उम्मीदवार खोजता बढ़िया नया उम्मीदवार खोजता। तो हम ये सोचनी हो कि रउआ आपकी चुनाव लड़ी। चुनाव हम जिंदगी भर तो हम बॉम्बे में फैक्ट्री चलैनी वर्कर के पेमेंट कोईनी ये जी हमरा के चिन्ह जे हम चुनाव लड़ी। 2 रुपया हो गइला से आदमी नेता थोड़ी हो जाए। ये हमरा बस के बात नहीं है महाराज। बे महाराज राउर छवि बढ़िया बा। गांव जवार में सब लोग जानता कि बाहर रहे नहीं यहाँ के सीधा सापट आदमी हई। राउर दादाजी पढ़ल लिखल आदमी रहनी वहाँ के छवि बढ़ले बा। आ हम रुआ संगे बानी नु जी आ रुआ मने उम्मीदवार बढ़िया बानी ये से रुआ से कहे नहीं कि रुआ चुनाव लड़ी। कहीं हम चुनाव लड़म तो लोग हमरा के सपोर्ट करी दादाजी के नाम पर वोट मिली ना। हम काहे खातिर बानी 10 साल नेताजी के संग हम रहनी आ हमरे नु जितावल मुखिया जी के दुआरे दुआरे वोट मांग के। अच्छा एक एक आदमी से वोट मांगल जाई आ वोट बनावल जाई बुझनी। ठीक बा जब इतना रुआ बात कहतनी तो चुनाव हम लड़े बाकी भूवर भाई हमरा संगे धोखा नानू होई। भाई महाराज धोखा काहे होई? अरे महाराज 10 साल हम नेताजी के संग रहनी आ हमरे जितावल हो नेताजी के। एक एक आदमी से वोट मांगल जाए एक एक आदमी से वोट बनाएम हम रुआ संगे बनी रुआ टेंशन काहे लेतनी इतना? जब इतना बात कहतनी तो हम चुनाव लड़े बाकी धोखा ना होके के चाहिए। बार बार हम ये बात कहते ना इतना रुआ मत सोची। तब हम चली नु चली तो सुनी काल्हे से तैयारी शुरू कर दी अपन काहे से वोट में अब ज्यादा दिन नहीं रह गई बुझनी। ठीक बा तो हम कल कुर्ता उर्ता पहन के तैयार रहे आ कल सुबेरे आ जाए हमरा लगे आ संग ही चलल जाई। चली धोखा ना हुई रुआ संग। ठीक बा चली नु। ठीक बा प्रणाम प्रणाम प्रणाम। चाचा प्रणाम। यहाँ के वोट में खड़ा बनी वोट दिया रे वोट देनु। तनी ध्यान रखे के होई। ठीक बा चाचा। घरवा ना बतौल यही जी अपने गांव के यहाँ के बाहर रहनी फैक्ट्री चलानी बॉम्बे में तो नया नया आइल बनी यहाँ के बढ़िया आदमी बनी। अब किंकरा के जितावल जाओ। ठीक बा। ठीक चाचा प्रणाम। चल तनी रुकी महाराज
अब का हेंग तन के प्रणाम करतनी। नेता के दोनों हाथ टूटल रहे के चाहे, झुक के प्रणाम करी। ए भाई तो जिंदगी भर तो हम फैक्ट्री चलौनी आ लोग हमरा के प्रणाम कइलो, हम केहू के प्रणाम कोई नहीं ना, तो रुआ हमरा के बताई चीजवा तब न हमरा बुझाई। हाँ तो सीखी, झुक के हेंग प्रणाम करी। प्रणाम चाचा, सलाम काका। ठीक बात तो अब किसे उहे कइल जाई। हाँ तो ठीक बा, चली चली। भैया प्रणाम। का से बाबा? अब कि हम वोट में खड़ा बानी, अच्छा चुनाव दी हमरा के। महाराज चुनाव दी के वोट दी। अरे ऊ है वोटवे दी महाराज, तनी कहे में लटपटा गोनी है। अच्छा तो ठीक बा। ठीक बा तो मदद होई, तनी मदद करी एकदम मदद भुवर भाई। दिलीप भैया, हाँ यहाँ के नया उम्मीदवार बा, अच्छा बुझात नहीं खे, ठीक बा। वोटे नहीं खे देवे के रहुआ। अच्छा और लोग से दिवावे के बा तो वोट। हम ठीक बाटे, ठीक बा। हमनी के तो इहे चाहतानी सो। हाँ यही से रहुआ ले खास कर हम लिए नहीं हो। एकदम ठीक बाटे। ये बाबू के कहाँ घर पड़ी? अपने गांव घर है, यहाँ के बॉम्बे रहे नहीं, फैक्ट्री के चलावे नहीं। ओहो, अरे यही- दादाजी के यहाँ के नहीं के चिन्ह। हाँ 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 यहाँ तैनू हाँ। कॉल लिख रहनी। हाँ। हाँ तो यहाँ नहीं रहते से, लेकिन ओ, साफ सुथरा आदमी ना, बानी। ना, ठीक बा भैया, तनी ध्यान देवे के होई। एकदम ठीक बाटे, एकदम बाबू सेवा ठीक में बात है, एकदम। चली सनू। हाँ हाँ एकदम ठीक बा, चल आओ, तनी। पतवा पर ध्यान दे, अगल बगल में। हाँ एकदम एकदम दिया ही ध्यान ठीक बा। महाराज। ठीक बा तो भैया वही चल खातिर तनी। खास प्रणाम। प्रणाम। आ यहाँ बैठी तनी बात बा कुछ। बैठी बैठी, अब का हो गइल? बैठी, गोड़ दुखा गइल बा घूमत घूमत महाराज, इतना आदत कहाँ बा। अरे बाहर में कुकुर सियार लेके घूमने सो, जॉगिंग बहुत करनी चोटे सो, बनी रही। अब का हो गइल? प्रणाम करे के एगो भी ढंग होला। प्रणाम तो ठीके होता महाराज। साफ भुइया लोटन हो जाता नहीं, एकदम पटा जाता नहीं। अच्छा तू इहे नु कहला ह कि झुक के प्रणाम करे के बात, तो झुक के कोई नहीं हो। तो झुक के मतलब यह भइल कि साफ पटा जाता नहीं, या बुझाता है छठी मैया के भाड़ा भागता नहीं। ये महाराज तो ठीक बात, सुधार कइल जाई। चले कैसे 4-4 गो फैक्ट्री तू चला ले वाला, कहेंगे तू एती को ले वाला। तो में हमरा थोड़ी प्रणाम करे के पड़ेला, ओमे तो वर्कर नु हमरा के प्रणाम करेला महाराज। अच्छा तो ठीक बा, लेकिन हम सोच बनावत तनी कि आदमी के सामने कि यहाँ के 4-4 गो फैक्ट्री के मालिक हो, या तू साफ पटा जाता रहो। का सोची आदमी? अच्छा खिसियाई मत, चली अब सुधार कइल जाई। हाँ सुधार करो, चली। वोट ना मांगाई। चली तो चलो दूगो लागी तो एगो एजा अंगूठी देबो आ फिर एगो अंगना में देबो। वहाँ के दूगो लागी, एगो अभी दे वहाँ के आम तो लागी घरवा हमरा। भैया प्रणाम। यहाँ के वोट में खड़ा बानी, वोट दियाई, वोट दियाई नी। वोट दियाई। इहे के जितावे के बा। हाँ दितावल जाई। हाँ। और पहिलका नेताजी सही हाँ नहीं ना दियाई। ठीक बा भैया, तो हाँ। चलता नहीं सो। ठीक बा, वोट दियाई लोग के। ठीक। भाई तारे कहाँ पर? भैया प्रणाम। कहाँ बड़ी माई तार? देखी ठीक बा, कह दिए कि नायका नेताजी के वोट देवे के बा, कह दिए कि आए नहीं वहाँ के वोट मांगे। ठीक है। ठीक बा। नेताजी। अच्छा भीमा, अभी तैयार ना बनी हम। अरे तैयारे बनी मरते, बस कुर्ता पहनते बने, ओकरा बाद जूता पहन के चल चले के बा। और बोलो। और सब ठीक बा। सुननी है कि बाहर वासी उम्मीदवार आइल बारे। बाहरवासु उम्मीदवार? का नाम? नाम भुआली हटे। भुआली नाम हो? हाँ भुआली। तो भुआ नियर उड़िया के चल जाइ हैं। आ नीमन जोड़ी लाग गइल बा, एक जना भू और एक जना भुआली। सुननी है कि चर्चा को बम्बई में उनका फैक्ट्री चलेला। अब बड़ी पैसा का तो लुटा होता है। अच्छा तो जे तरह लुटावत रहे वही तरह लुटा के विदा हो जाइ हैं। बॉम्बे से आई बड़े हाँ हाँ बम्बे से।
वापस बॉम्बे चल जाई है काहे चिंता करता रहो। लेकिन फिर भी ये पर तनी ध्यान देहे के पड़ी। ध्यान नहीं बा मर्दे। हाँ कुछ अपनो तनी पंचायत में उठाए के पड़ी। काहे चिंता करता रहो मर्दे, चुनाव नजदीक ना आवे तो बिछा दे। था चल जाइए कोई वो फैक्ट्री उनका चलेला। हाँ लेकिन फिर भी तनी ध्यान देहे के पड़ी। बिल्कुल ध्यान बा। चलो अब चलो क्षेत्र में चलो जाओ वोट मांगे। हाई फाइल ले लो आ देखो मोबाइल छूटत रहो। आज तनी भूजा खा लो। खाइए दी। ई सब रखी ले, भूजा हमरा बड़ी पसंद हो। हाँ तो ज्यादा ना, हाँ एक फाका एकदम बस। चलो अब की उनकर छठी के दूध याद दिला देम। हम तो फिर में ना रहिले, बाकी अब ना, अब उनका के खुला चैलेंज बा, बुझलो, खुला चैलेंज बा। पूरे पंचायत में 100 बूथ पर हरावे के बा। जावना बूथ पर लागत होके नेताजी के कि हमार सबसे ज्यादा वोट बा, सबसे ज्यादा, उ हमरा के बतावस, हम वही बूथ पर उनका के हराए, बुझलो, वही बूथ पर। ये हमार खुला चैलेंज बा, बुझे तरा नु। ठीक बा, अब मिलल जाई तो विशेष बात होई, बात बाकी रखो तनी, अभी दिमाग थोड़ा टेंशन में बा। ए भुअर भाई, भुअर भाई, हाँ अरे उठ मर्दे, तो सुतइए जाता रहो। बोला। सब कइला के बाद हाँ माहौल बनत नहीं है। ठीक बा। अरे माहौल बनी। हाँ एगो बहुत बड़हन आदमी से हम मीटिंग कराए तनी। ठीक बा। उनका हाथ में बहुत वोट बा। वोट के ठेकेदार हमें का? हाँ उहे समझी। उ तो ठेकेदार बहुत कुछ के हमें, लेकिन हमनी के तो वोटे से नु काम बा। ओहो, तो पूरा पंचायत के ठेका ले ली। हाँ बहुत बड़ा आदमी। तो ठीक बा, तब हमरा से उनका के मीटिंग फिक्स कराई। हम मीटिंग फिक्स कराए तनी। कुछ मालो पानी दे पड़ी। सब हम बाद में बता दूंगी। तो ठीक बा, तब हमरा से उनका के मीटिंग फिक्स कराई। हम मीटिंग फिक्स कराए तनी। चले के पहले वोट मांगल जाओ। गांव जवार के जौन समस्या बा, सब के अलग अलग प्रकार के अलग अलग समस्या बा। तू तो रहबे करी। बहे के पुलवारानी बगैले पछुआ सजनवरी। अच्छा भाई, यहाँ के नया उम्मीदवार बनी, मुखिया से चुनाव लड़त बनी। आपकी वोट यहाँ के दे के बा। भैया प्रणाम, तनी ध्यान देम हमरा के। बड़ी दहिया अखरत बा, नसवा टानत बा। तो डॉक्टर के दिखाई। ए भुवर भाई, हाँ समझाओ ना, अखरे का मतलब नहीं बुझा। अच्छा समझाए तनी। साफ घचाके हुई कार हो जा। अब का भई? जी भाई बा महाराज, तो यहाँ के नस टाना तो डॉक्टर लगे कह देनी, तो गलती का भई? नोस टाने के देह करे के मतलब ना समझनी। करे के मतलब होइल कि पानी खोत रहे। पानी मोय चेवर तो पानीये हो। इहे पानी के हम कहतनी। सब कौन पानी? पानी के मतलब क्लोथिन। क्लोथिन अच्छा, काज हाँ। अब उहो करे के पड़ी। यही के चुनाव जीत जाए। ठीक बा, और व्यवस्था हो जाई। सांझी के पोलोथीन मिली, आइम ठेहा पर। बस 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 बस, तो राउरे सब एरिया के वोट राउरे हो। क्या पानी व्यवस्था हो? एकदम राउरे हो सारा है जिला। ठीक बा भैया, चल तनी करना। ठीक बा। ठीक बा।